राम जी ने भावे। केड़ा भगत राम जी ने भावे के कनक कामणी पर हरे। कनक और कनक के सोना ने, सोनो, चांदी, रुपया और कामणी के स्त्री ने, अणरो जो त्याग करे, अणमें मन में, अणमें पोवीजे, लपटीजे नी। कनक कामणी पर हरे नहीं आप बंधावे। कहे कोई शब्द पहला वे बंधन में नी आवे, निर्बंधन विन रे। एड़ा जन वे, वे राम जी ने भावे। सबसे रे निर्वैरता काहू न दुखावे। संसार में हेंगों रे हाथे निर्वैरता, करने हाथे वैर भाव नी राखे। सबसे रे निर्वैरता काहू न दुखावे, कोई नी आत्मा ने दुखावे नी। शीतल वाणी बोल के रस अमृत पावे। वे एड़ा बोले, एड़ा शब्द बोले अमृत जेड़ा, जेको बीजा रे कान में वे ने रस पावे वणा ने अमृत जेड़ा। वे शब्द केड़ा वे? अमृत जेड़ा। सबसे रे निर्वैरता काहू न दुखावे, शीतल वाणी बोल के रस अमृत पावे। ऐसा जन राम जी ने भावे। तो फिर के तो मुनि मुख होय रिया के हरि गुण गावे। के तो आपरे मून पकड़े ने दिए हेठा। कोई झालर कूटो करे, उन्होंने करवा दिए। हाँ, क्योंकि आ तो भरम कथा है। भरम कथा की करवा दिए, झूठी कथा है। के तो मून पकड़े ने दिए हेठा, के पछे कोई ईश्वर री कोई ज्ञान सरसा वे तो हलावे। पण लेख सवा वही करनो हाथ नहीं है। कई वो के एक गांव में चौधरी जने चार बेटा, माल घणो ही घर में, पैसा टका धान सोन सब ठाट। अब छोरा ने मन में लागी कि भाई अपने कोई रुपया खर्च करना है, न्यात ने जिमावा। 50-60,000 रुपया खर्च करना है, पण मैं ई तो करा तो मने के उलाळो लिए। हाँ, तो जण वे विचार कीधो कि भाई अपने ई करा, बापू ने परा मेला गंगा जी। हरिद्वार जैन रहा आवे तो पछे 50-60,000 रुपया है जो। तो हाँ, तो सोरा ने कह रहे, सोरा बोलिया के काका हो गया, हाँ, तो अपने गंगा जी जाइन आवो रा। के हाथ एम कह करो। डोकरे विचार कीधो, जो गंगा जी के सोरा है, जो है, जो धूड़ भी उड़ जाए। तो के जाऊं भाई के मूं। हाँ, जाऊं, पण के कोई हकरो हाथ देखवा दे। हमें नी, यूं करता, करता, करता ने डोकरो थाका। डोकरे गरियो माथो। सोरे विचार कीधो, बाबू ने गंगा जी मेलना था, पण गया कोई नी। हमें डोकरे जो आप प्राण छोड़ दीधो। डोकरे प्राण छोड़ियो, छोरा सपूत सोरे विचार कीधो, हमें यूं करो, बापू ने वटे गंगा जी चलो रे। हाँ। जको वटे आड़ी है, जको डोकरा ने बराबर हणगारी ने लाश ने कोई खराब नी वे। और ने उपड़िया उठा लेन। उपड़िया लेन तो गंगा जी की 5-10 कोस सेटी रिया। एक गामड़ो आयो, रात परी पड़ी। गाम रे बारे हूनी धर्मशाल हती। मैं अंदर हूनी पड़ी धर्मशाल। वण धर्मशाल में रात रा उतारी वण मर्दा ने वेमो लीधो कि भाई एक भी भाई अपने पोरो दियो, जागा मीटर राखो, थोड़ो विश्राम परो लियो। तो थाका उड़ा स्यारे भाई ऊंघणा। वण धर्मशाल में अंदर हम एक कोड़ी हूतो तो। तो वण कोड़िये विचार कीधो कि अपने गंगा जी हम कुण लेगे, कहूँ तो कोई लेगे कोई। हवले हवले वो कोड़ी गयो जको वो मर्दू तो नाकी खूणा में अंदर है। ने पोते में वळे हुई रियो। हवारा वे उठिया वेगा उतावळ में के मन आवी तो के मर्दू लेने कुण हालो हालो करे। हाँ। ए तो उपाड़ता ही उन कोड़िया है। ठेठ गंगा रा घाट माथे लेकिन उतारी उनके कोड़ियो मठ दिन बैठो हुओ। अरे के थू कुण? के मूं कोड़ियो। मैं कहे के थे कोई कीधी है? के करें तो का, मैं की वेद के मन लेन जाओ तो थे थोड़ी लाओ। तो के मारे बाप? के थारा बाप बटे घोड़ा माथे घाली लाश ले जाओ। पाड़े कोई डोली रो घर थाकोड़ो घोड़ो लायो। ठीक है। उन 50-60 रुपया में घोड़को लायो, उन्हें माथे लाश घाली ने हालिया। गंगा जी थी कोई बरिया सेटी रिया। हाँ। ने झाड़कों में जनावर उड़िया ने फड़ फड़ फड़। हाँ, हाँ। जनावर उड़िया ने के घोड़ो भड़काणो जको पण लाश ने ले दे पाछो। हमें वे दौड़े लारे। दौड़े पण कोई घोड़ो आपणवा दिए। दौड़ता दौड़ता उन डोली के घर में आयो। डोली कहे, कटे लेन जाओ जी? लाश मारे घर। अबे वे स्यारे भाई कहे कि भाई हमें यूं करो, डोकरो जीवता तका घणा आपी मेहनत कीधी पण गया कोनी। ने हमें नी जाए। हमें हालो पासा घरे। अटे हमें एडा भूतों में कटे बाळा। अबे। बणी जा। ना उपड़िया। पासा घरे आया। आपरे गांव आवे, शमशान में आवे, डोकरा दाह क्रिया कीधी। दाह क्रिया करीने आपणे जो गांव रे मांय कोई ब्राह्मण नो घर तो ब्राह्मण ने बुलायो। क्योंकि वो सांझरी गांव रे मांय खातो पीतो घर है। बराबर। गांव में ब्राह्मण ने बुलाया, कियो कि मारे तो हमें करनो है मोटो गंगा जल आदमी। ने थू मारे बाबू रे के फूल लेने गंगा जी परा जाओ महाराज तो। हाँ, ठीक है। तो आपणे खर्चो लागे सो लागे। मैं आवे जाइए। ब्राह्मण जाणी के भाई गांव रे में बणी बनाई घरे को ओपन हुई तो 1000-1500 रुपया मळे। हाओ के मूं परो जाऊं बापू रे। तो लाओ छोरा के मांयती एक बटकू ने एक कोथली कराऊं, बापू रे फूल ले जाऊं, मांयती नवो बटकू काढ़ी ने बेरे लावी दीधो। ठीक है। लावी दीधो, उन्नी कोथली कराई जाइन शमशान में, उनमें हाड़ियां ने भस्मी ने बीजी में भरी। हाँ, भरी। महाराज ने कियो कि मैं ए जके, महाराज कहे कि मैं हवार वेगो जाऊं। हाँ। तो हमें रात रा हम वो कोथली हो जो घरे लेकिन का करनो? अटे बटे केरड़ा हेरड़ा में शमशान में परो घाली है। भाई हवार वेगो तो को जातो तो को लेन जाऊं। वटे केरड़ा में घालिया ने महाराज घरे गया, हवार उठिया वेगा। वेगा उठिया जतरे महाराज तो अजे हनोन बीजो करीने आपरे नतनेम करनो तो। जतरे वो हरिजन मेहतर है जको शमशान में, उन्हें तो जावा रो काम है के। ओ हरिजन वटे गियो जी तो वण केरड़ा में कोथली देखी। हाँ। कि ओटे नवो बटकू वळे काढ। हाँ। अने लेन वो झाटके मांयती हाड़ियां वेद वानी होनी झाटके कोथली लेन घरे आयो। महाराज गया वटे, महाराज गया वटे तो कोई कोथली होन बीजो। ना। महाराज जाणी कटी थी भाली फाफो मारिया, हमें की अनस दी, छोरा कोई इटे भाळवा की आवे, हालो ना गया। हाँ। ठीक है। महाराज तो नवरेज गया बरा हरिद्वार। गंगा जी गया जको 5-10 दिन ने खूब आनंद थी फरिया कीधा। ठीक है। हमें वणे वो हरिजन है, कोथलियो लेगो। हाँ। तो उन्हें घर में उन्हीं लुगाई देखी कि भाई, अन्ने तो मारे जो पहरवा ने वो करती कबंगिया कोई कब्जो ठीक वे। देखो वणे वो उन्ने कराई पर पहरवा ने कब्जो। ठीक। वाह, मेहतराणी कब्जो पहरे ने गी वणोरे ज घरे बोरवा। हाँ। लुगाई वे बटका ओळखी के, ए तो बटका मैं मारे पेटी में थी बाबू रे वा हाड़ियां घालवा री कोथली करवा दी। अवळे अवळे नेड़े बोलाइन पूछ्यो के थारे कब्जा रा कटका थे कटा लाया, हाथ बोल। हाँ। तो के मार में मैं तो बटे बटे शमशान में थी आवी जे। हाँ। बेरे विचार कीधो के बापू रा हाड़का गंगा जी गया कोई। वे हमें स्यारी भाई है जो मार काम करे। हाँ। मन रे में उमंग आयो। ठीक। जमीन रे माथे पग नी टके। ना सा। बेरे वणे आपस में आपरा गादनी कियो के थे हमें अतरा उलल उलल कान करो। थे थार बाप रा हाड़का गंगा जी को गया? का कोन गया? महाराज ने रुपया 1500 दिन मिलिया। के 15 कोन भले 3000 दीधा भाई, पण तो हाड़का नी गया। क्यों? देखे मैं आन मेहतराणी ने पूछी ना बात। हाँ। तो के मैं कन्ने कहणो कोन, महाराज आवा दियो। हाँ। जतरे दसेक दिन हुआ, महाराज पासा आया। ठीक। महाराज जाणे अणा रे घरे हमेशा बीजा दिन पछे घरे जाओ। ठीक है। महाराज आइन बैठा जो, महाराज तो वे तो हमेशा रे पूछना करे, एकला पोते ज वाता करे। हाँ। खूब आनंद थी गया, खूब बटे बड़े ये खर्चो हुआ नी, बटे ब्राह्मण पंडारे या नी कीधो। ठीक। एक ही महाराज उतावळ की करो, सो कीधो, खर्च तो हुआ तो सो हुआ। सो हुआ। बापू रा फूल तो गंगा जी पहुंचे है। पहुंचे है। ब्राह्मण देखी कण ठा पड़ी है बस। हाँ, हाँ। अरे कि महाराज खर्चो तो सो हुआ, पण थे बापू रा फूल तो गंगा जी गया थे। के अतरू जोर करवा रो काम नी है भाई। हाँ। थारे स्यार जणो तो नी गया तो माथी एकला थी कोई। के एक आदमी लोग लुगाई, हाँ। जन ने घर में पैसो टको सब बात रो ठाठ। ठाठ। पण अने एक पुत्र री कमी। हाँ। तो वे लोग लुगाई आपस में कहे, भगवान, तेरे वा लुगाई कहे कि भगवान ने, भगवान ती ओपी क्या सोने होना ठाई छे। हाँ। तो कि यूं करो, अपने कने जो माया है, हाँ। अन्ने कटे हावळ रस्ते लगावणी, शौक मौज में नी उड़ावणी। नहीं उड़ावणी। कटे ये जो सुगरत रे मार्ग लगावा तो पासी ओपन आगे तो मळी। मळी। तो केड़े जे तो के यूं करो, हवारा उठीने अपने स्नान बीजो करीने भगवान ने दीवा अगरबत्ती करे। ठीक है। ब्राह्मण ने लुगाई ने कियो के थारे बणे आवे जड़े थूं भगवान ने दीवा धूप कर। ठीक है। माती बणे आवे तरी मुई करूं। ठीक है। पसे थूं बणावणो रसोड़न, मुं जाऊं गाम रे बारे जको जाइन कोई आयो गियो मार भी रहतो। हाँ, जो अपने घरे अंजल कीधा सवा गाम रे खेड़े। हाँ, हाँ। अपने गाम रे खेड़े में भूखो करने नी जावा दे। नहीं जावा देना। हाँ, अपने नाम जावा दे। तो वा लुगाई के कि बहुत काम बढ़िया है। हाँ, वो तो हासु है। प्रभात रा आपरो नित नेम करे। ठीक है। ने वा है जको थोड़ो घणो साग बीजो तैयार करे, आटो बीजो मळे, जतरे वो जाए, जको स्यार रस्ता वे, जते फरी फरावे, कोई न कोई लेन आवे। हाँ। कोई मार्ग वे तो वे, साधु संत वे, फकीर वे, अमीर वे, गरीब वे, कोई वो। सही है। यूं करता करता घणा दिन हुआ। हाँ। एक दिन एक महात्मा जी आया। हाँ। महात्मा आया तो वे महात्मा केड़ा के वगर बोले कने घरे नी जाए। ना। तो उन गांव में आवे ने प्रभात रा वेगा आया जो गांव रे सोटे बैठा। बैठा। वण रजपूत रो घर आयोड़ो सोटे। हाँ। वो रजपूत हवार थी निकलियो बारे ने के महाराज ने होमे बैठा देखिया। देखिया। के वो राजी हुओ। हाँ। के मूं रोजीना मनकों ने लावी लावी ने भोजन तो जिमाड़तो हूँ। जिमाड़तो हूँ। पण आज मारा भाग जको कोई संत आयो। हाँ, ये तो महाराज मिल गया मने आज। जाइन महाराज ने नमस्कार कीधा। कीधा। के बाबजी भोजन बीजो? के हाँ भाई, भोजन तो पावणो है। पावणो है। तो हालो मारे घरे, आप भोजन जीमो। हाँ। पण भाई मूं तो के चार धाम तीर्थ कीधोड़ा है वणने घरे जीमूं। जीमूं। ओ रजपूत साफ दिल रो के महाराज चार धाम तीर्थ थोड़ी, मैं तो एक धाम ही कीधो कोई। कोई नहीं। तो के भाई थारे घरे भोजन मारे नी पटे। हाँ। और रजपूत पाछो घरे गयो, उमण दुमण वेन बैठो। ओहो। वणे रजपूतां ने पूछ्यो, कां है वो? हाँ। पाछा कीकर आया? हाँ। ने यूं की वो विचार में काण में बैठा हो? बैठा हो। अरे के आज तो एक संत मळिया प्रभात रा। हाँ। ने वे ज पहला मळिया ने वे के आपणे तो है जिमाड़ वारो नेम। ठीक। ने वणो रे एड़ो नेम, एक चार धाम तीर्थ कीधोड़ा वणने घरे जीमे। जीमो। आपे चार धाम तीर्थ कीधोड़ा नी। कीधोड़ा कोई नी। ने महाराज नी जीमे ने आज आपणो नेम खंडित वे। वे। पहली प्रभात रा ईज मळिया। मळिया। ने ए नी जीमे तो आज आपणे नी जीमणो। जीमणो। तो वा रजपूताणी के लुगाई बोली के थे कूड़ बोलणो तो के हाँ, मैं चार धाम तीर्थ कीधोड़ा है। हाँ। अरे पण कूड़ तो जिंदगी में ही बोली नी, बोलूं कीकर? बोला? के जिंदगी में तो नी बोली, पण आपणे बोलणो तो क्यों? हाँ। के झूठ बोले ने महाराज खना आपणे की कोई पांच पसी लेणा था। हाँ। वणा ने झूठ बोले ने जीमाड़ना है। हाँ। सळ कर बळ कर संतन के मुख दया कर। दया कर। सळ बळ करने संत ने जीमाड़ना तो आपणे कने वणा कने कोई लेणो तो नी है। ना। तो के पाछो जाऊं, मन परो ओळखी तो। हाँ। के ना ना, थोड़ो एक बीजो खमीज पेरन मारे पोती वोती बदलावी ने। हाँ। ने महाराज अतरो ध्यान काण वास्ते राखे, थे जाओ। जटने थोड़ो सापो हापो बदलाइन पाछो गयो। ठीक है। महाराज नमो नारायण। के नारायण भाई। हाँ। बाबजी भोजन बीजो पावणो? हाँ भाई, भोजन पावणो। पावणो तो है। तो हालो। हाँ। के भाई, मूं तो चार धाम तीर्थ कीधोड़ा वणे घरे जीमूं। जीमूं। अरे महाराज के चार धाम तीर्थ तो मैं कीधोड़ा। कीधोड़ा। के महाराज तो हाथे हाथे रवाना हुआ। रवाना हुआ। घरे लावीने आसन वसायो, आसन माथे बेवाड़ी, वणे लुगाई भोजन तैयार कीधो। ठीक। थाली परूसी। हाँ। थाली परूसी ने महाराज रे धके मेली। मेली। महाराज चार बे कवा लीधा। हाँ। बे ग्रास लीधा ने कदी नी पूछे ने वण दाड़े भाई लोग लुगाई पाड़े बैठा ने महाराज जीमे। ठीक है। बे कवा लीधा ने महाराज पूछे, अरे भाई तू पहला चार धाम तीर्थ गयो, जरा बद्री गयो के जगन्नाथ गयो के द्वारका गयो के रामेश्वर, पहला कई धाम गयो? हाँ। वणे जाणी के भाई हमें हाथ बोलो ने महाराज तो जीमबा ढूका बा। ढूका बा। के महाराज हमें आराम थी जीमो, मूं तो कटे ही नी गयो। ओ, अरे, खोली वो। महाराज तो थाली ने हरकाई पासी। ओहो। थाली धका हरकावता ही महाराज के चाला मारो नेम खंडित कीधो, मोड़े हाथ सराप दऊं। ओहो रे। हमें वे लोग लुगाई कह रे, महाराज सराप तो दिए तो सो देता, पण पूरा जीमिया वे तो ठीक। ठीक वे। हमें ए ही जीमिया नी, हाँ। भूखा ने आपो ने सराप दियो तो हेंग कोम बगड़ी। हमें महाराज तो तपिया गरम हुआ, लड़े वणा ने वे बे लोग लुगाई होंबड़े। जतरे वणा फळारे में बे काली गायां आई। आई। वे काली गायां केड़ी जाणे एक ही हंसा में वेन काढ़ी वे। हाँ, जेड़ी। वणा रे माथे हींग ने खंबी ने काली भींग भमरा री पोक वे जेड़ी। अरे वे महाराज वण लड़ता था लो, वण रजपूत ने वे गायां देखन महाराज विचार में पड़िया। हाँ, के बे गायां एक हरकी एड़ी कीकर। हाँ, एक ही कणाई। जण में खंबी के हींग के कोई फर्क नहीं। कोई नहीं। वे गायां वण रजपूत री गुआड़ी में आवे। हाँ। ने वण धूड़ में लोटी। ओ हो हो। लोटे ने बैठी हुई इनके एकदम सफेद। हाँ। महात्मा देखे रे गायां नी, ए कोई देव नामी चीज है। झट उठे ने जाए उन गायां रा आड़ा वळिया। हाँ। आड़ा वळिया हाथ जोड़ीने महाराज पूछे, हे मातेश्वरी, हाँ। थे बताओ के कौन हो? हाँ। के महाराज थे थारो काम करो, मैं मारो करो, मैं मारे रस्ते जाऊं। ठीक है। थारे ने मारे काम। हाँ। के नहीं, आज तो मने बतावणो पड़ी के थे गायां नी हो, हो कोई देव कला। देव कला हो। तो के महाराज मैं गंगा जमना हाँ। हाँ। मने कहे के गंगा जमना जो मैं गंगा जमना। बराबर। देखो महाराज मैं आई जर काली थी। ठीक। क्योंकि घणा वर्षे मैं काली परी पड़ा। पड़ा। मने कहे जो पाप करे के हालो गंगा जी, हालो गंगा जी। हाँ। जो मैं कहे घणा वर्षे काली परी पड़ा। पड़ा। देखो मैं पासो मनक तो पाप धोवा आवे गंगा जी। गंगा जी में। गंगा के मैं पाप धोवा आवा, एड़ो कोई घर वे के जन्ने घरे अन्न वोटियोड़ो वे। हाँ। वन्ने घरे आवा, वन्ने घर री मोरे आ रज धूड़ लागे। ठीक है। जरे मोरो पाप निवारण वे। देखो महाराज आई जरे मैं काली थी, अन्ने घर में, अन्ने गुआड़ी में लोटे धूड़ में बैठी हुई सफेद हुई। के महाराज विचार कीधो रे, मूं ने लड़तो तो, हाँ। के थे मारो नेम खंडित कीधो। ने का चार धाम तीर्थ कीधो, बोले का वे तीर्थ तो अन्ने घरे तीर्थ करवा आवे। अन्ना घर री रज लागवा थी जो पाप निवारण हुआ है, तो मारे तो अन्ना घर रा बे कवा लीधा, मारो तो जन्म जन्म रो पाप जातो रही। तो महाराज आनंद थी जीमिया है। तो करके के घर द्वार और घर द्वार। ओ अपने भगवान है जो जटे मेलिया है। जठे आपणो जण गांव में, जण कुटुंब में आपणे भगवान जन्म दीदो है, वणने वठे जठे झूंपड़ी आपे बोधी है, झूंपड़ी रो दरवाजो है, वो द्वार है, वो तो है हरि रो द्वार, पण ओ घर द्वार है। जो हरिद्वार जाए ने पासो आवे ने घरे करने बोलावे ने घर द्वार नी देखाड़े तो हरिद्वार गियोड़े कोई काम रो। दिल्ली शहर में रोज फरे। तो वो फकीर है। हाँ। सो बादशाह रो नाम हतो इश्क दौला। हाँ, इश्क दौला। हजूर बादशाह री माला फेरे। हेरिये हेरिये फरे ने आवाज दिए। हाँ, बादशाह री माला फेरे। ठीक। के क्या देगा अल्लाह, देगा इश्क दौला। हाँ। जतरे आवे बीजोड़ो फकीर। हाँ। वो के क्या देगा इश्क दौला, देगा अल्लाह। हाँ। वो एक तो कहे कि भाई देई तो भगवान ही देई, बादशाह दीदे ने का दिए। ठीक है सर। वो बीजोड़ो फकीर कहे कि भगवान में काटा कदे दिए, बादशाह तो जको हम वाले तो आज ही नियालपा करे। वो तो कहे कि क्या देगा इश्क दौला, देगा अल्लाह। हाँ। वो के क्या देगा अल्लाह, देगा इश्क दौला। हाँ। वे बे जणा आवाज दिए ने हेरिये हेरिये फरे। फरे। बादशाह रोज रोज होबळे। होबळे। बादशाह विचार कीधो रे के एक फकीर तो मारे नाम री माला फेरे। ठीक है। तो अणने तो अल्लाह देगा, भगवान कदे दिए, अपणे फकीर ने आज नियाल करो पड़ो। हाँ। बोलाया। ठीक है सर। फकीर ने बोलायो, बादशाह कहो कीधो एक कालिंगो लायो मोटो मोती रो। ठीक। उणने डगली देन मांय 1.25 करोड़ रो मोती परो घाले। ओहो। पासो उणने पैक करे ने जतरे उणने फकीर ने बोलायो। फकीर साहब, बादशाह बुलावे। हाँ। फकीर गया तो वो कालिंगो लेन फकीर ने भेंट कीधो। हाँ। फकीर होके होके थी वो कालिंगो लीधो तो खरा। लीधो, ठीक है। लेन बारे आवीने विचार कीधो कि कदू कई बादशाह री माला फेरी, फेरी। जे एक कालिंगो दीधो। दीधो। ने ओई के हड़दी रू गरम कुण खाए? खाए। सो बारे आवता तो एक मालन ओडो लेने जो आपरे साग वेचती। ठीक है। फकीर बोलियो कि बाया इसको ले ले तू। हाँ। कि महाराज इसे तो नी लूं, 4 आना में देण वे तो दियो रो। फकीर जाणी 4 आना री एक आधी गोजा री सलम तो आवी गई। आवी गई। वो कालिंगो मालन ने 4 आना में फकीर दीधो। वो फकीर गयो जतरे वो बीजोड़ो आयो, क्या देगा इश्क दौला, देगा अल्लाह। हाँ। फरतो फरतो आयो ने के कालिंगा रे माथे वण फकीर री नजर पड़ी। पड़ी। फकीर के आज गर्मी रो मौसम है। है। चला आज मतीरा खा लेवे। खावे ले। हाँ। तो मालन ने पूछे, भाया के इसका क्या पैसा लेते हैं? कि महाराज, थोरे जेड़ा आया तो जो अबार 4 आना वणा कना लीधो है। बीजा कना वे नफो लो, हम थो कना का नफो लो, तो 4 आना में थे ले जाओ। सही महाराज। 4 आना में थे ले जाओ। देखो। तो 4 आना रे मांय पासो वण फकीर ने दे दिया। ठीक है। फकीर झोली में नाखी ने आपरी झूपड़ी गया। हाँ। झूपड़ी माथे गया तो बे चार भाविक बोझे हनुमान बीजा बैठा ही था। बैठा ही था। लो के भाई इसको सीरे ने हेंगे जणा प्रसाद लियो रो। लियो रो। वो मतीरू सीरी ने के मांयती 1.25 करोड़ रो मोती निकले। अरे बाबूजी के मांय तो मोती है। वो है। अरे के साला ये पाप कहाँ से आ गया? वो है। हाँ। क्या करे इसको के? हाँ। तो हमें वणे कहो के जाओ ये करो, हेंग सामान लाओ। हाँ। सामान तैयार करो ने अपणे दिल्ली शहर ने नेतो दियो। पूरा शहर ने जिमाओ, गांव में कोई धुआं नी काढ़े। हाँ, सामान लावे ने हेंग हेर जिमाओ। हमें जो धना धन काम वेणु माड़ी। ने दिल्ली शहर में आगो हुओ के फकीर कोई धुआं नी काढ़े। बादशाह के वो कुण नगरी नेतरे? के साहब वो फकीर। बादशाह के वो अपना फकीर? के ना, ना। वो कहतो तो क्या देगा इश्क दौला, देगा अल्लाह, वो। वो है। ना, ना, बादशाह के थाने ठा नी, वो काढ़ना वे। ठीक है। बादशाह जाणे मोती वणने दीधो है जो। अरे के वो नी है? के साहब वही जे। हाँ। तो बुलाओ अपना फकीर ने। ठीक है। बुलाइयो, पूछियो, महाराज वो आपने मतीरा दिया था वो? वो किधर है? कि साहब वो तो मैं मालन ने 4 आना में। मालन ने बोलायो कि वो मतीरू महाराज कना लीधो वो? के वो अणो जेड़ा जेड़ा बीजा आया था वणने दीधो। ये बादशाह के वो तो ठाई की। तो कोई चीज भाग्य सवा और जनी जनी लिखियोड़ी वे, जना हाथों थी जको काम लिखियोड़ो वो वे, बीजो कोई नी वे। यो मनख जमारो मिलियो है, ओ कमाई वगैरह नी मिलियो। नी मिलियो। अपणे धकला जन्म में कोई न कोई 100 ही 100 टका अबे मेहनत कमाई कीधी जदे भगवान आपणे मनख जमारे मेलिया है। मेलिया है। तो अण जो मनख जमारा रे मांय। हाँ, तो कहे कि शुभ इंसा से मानुष तन पायो। पायो। पण केड़ो के एक तो वो ही घोड़ो है, जिण घोड़ा रे माथे हम बे आदमी नौकर रियोड़ा है। रियोड़ा। देखो, मने घोड़ा री मालिश करे। करे। हाँ। एक वो ही घोड़ो है जो घोड़ा गाड़ी माथे हाले रे, टप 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 कूटे। हाँ। एक तो वो ही कूतरो है जो कार गाड़ी मोटर में बैठो फरे। फरे। एक वो ही कूतरो है जो घर घर को होटा खाए। खाए। तो मनक मनक में ही फरक है। मनक जमाने मेलिया है, पण करणी रा फरक है। जद कहे कि शुभ इंसा से मानुष तन पायो। पायो। थे अच्छी इच्छा कीधी भगवान री, हकरी कमाई कीधी, जद भगवान थने मनक जमारे मेलिया। शुभ इंसा से मानुष तन पायो, थे अजब सोच मन में नी लायो। लायो। थे मन में नो कदी होच विचार नी कीधो कि मने अने कण काम में लगावणो है। लगावणो है। क्योंकि नाना प्रकार शरीर माथे ये जो रतन है, हाथ है, ए जो नैण है, ए नैण दीधा है, कोई पाप करवा हारू नी दीधा है। ना। ए भगवान रा कठे दर्शन करवा हारू दीधा है। के कठे करने देखे ने दया आवणी चाहिए। ए कान है, ए कोई ए गपोड़ा हांभळवा हारू नी दीधा है। ना। भगवान री कथा वार्ता सुणवा रे वास्ते कान है। दीधा है। ज्यों हाथ पग है, देन भगवान रो दान करणो, देन रो लेणो, भगवान रा दर्शन जाणो। जाणो। तो शरीर रे माथे ए सब रतन है। तो के जो जीव री मुक्ति सावो, जो अण जीव रो पासो भलो सावता हो, तो ए जो जीव री मुक्ति सावो तो 10 दोष ने दूर हटावो। हटावो। 10 दोष है अपणे हेंगों री माथे। जो कने एक दोष लागू हुओड़ो, कने बे दोष लागू हुओड़ा है। 10 दोष है। पण 10 दोषों में हेंगों ने अलगा परा करे, तो वणे वास्ते तो मुक्ति तैयार है। तैयार है। जो जीव री मुक्ति सावो, 10 दोष ने दूर हटावो। हटावो। पाणी पहला पाळ बोद थू गाफल होयो। होयो। पाणी आवे ने पछे थोड़े के हालो पाळ बोदवा जाओ तो पछे नी होतो, पहला बोदियो। सोरी जारी और जीव हत्या। हत्या। ये 10 दोष है। सोरी करणी, जारी करणी, जीव री हत्या करणी। सोरी जारी और जीव हत्या। निंदक मिथ्या न कूड़ा बकिया, करणी निंदा करणी, मिथ्या बोलणो, झूठ बोलणो, कठोर बोलणो, ए हेंग जबान रा दोष है। तो तीन दोष तन रा है, शरीर रा है, तीन मन रा है, चार दोष जबान रा है। मन रा दोष कहिया के हरख, शोक ने अभिमान। मन में फूलीजणो, होस करणो ने अभिमान करणो। ए तीन दोष मन रा है। सोरी जारी और जीव हत्या, निंदक मिथ्या और कूड़ा बकिया। हरख शोक अभिमान 10 दोष तो ए बतलायो। ले सतगुरु जी री शरण तरण रो अवसर आयो। राजा रावण और शिशुपाला। अण जीव ने महात्मा हमजावा हारू कहे के हे जीवड़ा, जीवड़ा। हूँ तो कुण चीज है? अपणी कां गुंजाइश है? जणा 10-10 हजार वर्ष री उम्र हती। हती। जण भगवान ती वैर कीधो, वे भगवान नु सामनो करता था। करता। जणा कई दिशा गया, जणो पतो ही नी लागो। नी लागो। राजा रावण और शिशुपाला, पाला। जरासंध बाणासुर भारी। भारी। एड़ा एड़ा जोध भया अण धरणी पर ज्योरो पतो नी पायो। पायो। अरे ले सतगुरु जी री शरण थोड़ो तरण रो अवसर आयो। आयो। ओ मनख जमारो मळियो, तरवा रो मौको अवसर मळियो। मळियो है। ये दिन तेरा बीत जाएगा। जाएगा। ओ टाइम दिन तो बीततो कोई लागे। आगले दिन आपे छोकरों भेळा रमता था, जवान ने बूढ़ा, जवानी बुढ़ापो भेळो ही जायो। ये दिन तेरा बीत जाएगा, फिर 84 में जन्म पाएगा। पाएगा। पासी 84 तैयार है। हमें सत निश्चय कर झूठ को त्याग, मार्ग तो यूं बतलायो। रामानंद गुरु सत सत कहवे। कबीर जी महाराज रे गुरु रामानंद जी था। रामानंद गुरु सत सत कहवे, जाग जीव गुरु हेला देवे। देवे। कहे कबीर विसार मानुष तन मुश्किल पायो। पायो। अरे ले सतगुरु जी री।